जानी कहानी तो छोटो लोगों की लिखी जाती है, मंडल जी का तो इतिहास लिखा जाता है। अभी आप सुन रहे हैं लव स्टार किशोर पटेल को। जिला रहंडई लूटा जईबू हो, जिला रहंडई लूटा जईबू हो, तोनी तोनी सब में बाटा जईबू हो। बनैलू ढेकुरैलू ढेक चमका बजनी लोला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला। जिला रहंडई लूटा जईबू हो, जिला रहंडई लूटा जईबू हो, तोनी तोनी सब में बाटा जईबू हो। बनैलू ढेकुरैलू ढेक चमका बजनी लोला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला। सुनो ये बबी होई नंबर 1 धानुक, मारत ऐसन की लागी लागी घुरमी। सुनो ये बबी होई नंबर 1 धानुक, मारत ऐसन की लागी लागी घुरमी। जेकरा बोला बेटे बाबा करा बोला हो, डोरी लेना केहू से मंडल बेटा हो। बनैलू ढेकुरैलू ढेक चमका बजनी लोला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला। पावर फूल बारे नीति समुन्ना, जगो ठंडाई संकी नरे ससिवा, पावर फूल बारे नीति समुन्ना, जगो ठंडाई संकी नरे ससिवा। किशन रंजित के अभी जानत नहीं हो, डोरी लेना केहू से मंडल बेटा हो। बनैलू ढेकुरैलू ढेक चमका बजनी लोला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला, मंडल जी के टोला ठोकल पकेस न होला।